अरे ला बूचा नहीं सो जा बाबू बेटा सो जा। मम्मी के खाना नु बनाए के बाबू। अरे सो जा एक दादी नु अभी तक ले आइली ना। चल गए बड़ी गांव में पंचायत करे खातिर नहीं की जानत कि हाँ लड़का फैका लेके के ना करी बनाई या खियाई। टाइम से खाना ना दो 7 बजे से पहले तो कहीं जाके दिन भर का करते घर में बैठल। अरे सूत रे मन तो करते उठक पटक दे एगो ती जगल भी सुतत है नहीं के। सो जा बाबू बेटा सो जा। देखो पापा नु काने कहां गइल बना अभी तक ले आइलन ना। पटक दे बार तो जा तोर मंदिर में माथ ठठकावे अगर बत्ती लेके ना आ गई नी देखी आवाज सुनते करे बाबू। अरे पटक आरी के पूछते कर रे। हां हइले हइले ने घी देखा तनी घी कनी तो हंसत क्या मम्मी मोटा चाहिए हमार तार खातिर लेनी एक लड़की खातिर लेनी हमारा कबे नु सीधा जीव बही ताकत ले। अरे कर हाथ में मच्छर काट देबे कारी दे कहने कर मच्छर दनिया में कर राख तो झुलुआ झुलावतिया। हां एकरा के सुताई तो हम खाना न बनाई खाना में जो बनाओ खाना। अपना माई के नहीं जाना त इहां त लगियन कह के अभी ले खाना नहीं खे बनइले आ लइका छोड़ के एनु गांव के पंचायत कर काम ल पड़वा रे। हां तू कहां गइल बा का जाने हम का जानतनी उनकर कोनो चिंता रहता खेलला पड़ा तनी बढ़िया से ओ ला तने कर टीका का को दे रे कहले नहीं खी। हां अब कहे त बड़ा कपड़ा जो त बहुत कदी का ना कोन टोपा पहिना दे ना ओ बेटा हंस मत पक लड़की हमर पगड़ी बंधी हमारा त चका बड़का चका न रे बेटी आ खिलाई अब वो के सुता दी ना बल्कि हेमा अभी तो उल्टा सीधा बोलत रहे माई के तो मुंह झनकल के डिब्बा फेंक दी तोर देहिया पर। तो ई बताई कि खाना बनाए के बेरा हो गइल अब एंगे त अपन माई के बोलत कबे काहे ना बोली बताई खाना बनाए के बेरा हो गइल अभी तक ले गांव में घूम के पंचायत कर दरी अब इनका टाइम बेरा से ना जाए के चाहिए। हां घास घर उनके माना कनी की मत जा चल गेलिए घास घर दरिया कड़ा दी का बेटा लइका फेंके बा खाना के बनाई। हां दो हंसबे जो हट हम खिलाओ तो हट जो अब खेला मारे लू भक्त से करा के मारे लू समझावत तरह के चल सुता दी घर में बेटा। मार देनी चट देना लड़की वाला भइल बनी हम पैदा कइले बनी तो हम लड़की वाला है नहीं कि तन सुख माने ठोक का देनी इतना देर से खिलावत नहीं अभी तक ले कोनो जना के टाइम ना मिलल कि हां खिलाई अगेन ओ बारी न त घूम के पंचायत कर पड़ी गइल बड़ी घास घर उनको माना के नहीं कि मत जा घास घरे लड़की भी आके हम करब धरब घर के कुल तो ना अपने वाली खाली होई देखल तनको समझा देतनी। हां माना कहनी कि मत जाओ तो ना जाई गोरु चवन को चिंता भई रहता घर के चिंता नहीं के क्या हो भौजी। हां आ गई मकना के हट ना तो देखो तो नहीं खुरनटिया को देब हम। हां ये कर देबू हां हटी रंग खेल गाइल बनी रंग खेल हमरा के छुई मत ठीक बना ने देखो तो नहीं बेला ना क देम बेला नो ठीक बना हटी हमर लग से हटब कि ना काहे तुम खिसियाइल बड़ो माने खिसियाइल बनी आई कहां से बुलावत नहीं माने सही में ना बुझला हटी हमर ल मत पोतम। हां अजीन के होली लग रहता रंग ले गाइल बनी बगलिया में ना दादा देखो ना इतना परेशान करता ना इनकर पर मैं खिसे निकाल लेता नहीं झूठो के कम की माई कुल को हले बड़ी। हां होली तो अइले बा बुरा तो क्यों माने ना। अरे सही में ले बनी का अच्छा ठीक बाटे लगा लेम ठीक बा ना लगावल के नहीं खे भाग ठीक बा। अच्छा एगो बात बाटे सुनी हमरा केनु आमा जी कहले बनी सबेरा ही केनु कि छोटका बबुआ कुल लेनियो नि घूमत अटे कुल गांव में होली निकल बा कुल बनैया से निमन बाऊ टोना बाहरी क दिए ठीक बा काजर गुना हमरा के कह के गोल बड़ी चली पहले रोक हम क दी चली तो चली बाद में रंग डाल के भागत नहीं खेलू चली कुल नजर उजर लगा दी है सब चली तो चली पहले हम क ली चली। अरे बाबू कबे मन जगह देनी गया ओके जगह देने कबे कहां पर रह तू घूमे खाती गांव में घूमला में जा काज भर रहता बाबूजी ने बोली सुनेबे का तू आ का तो ने साई गोटी चूल्हे दूरिया करत रहस का रोगो नु लागे नि साई गोटी का करत रहनी आ ई तू कहत लगा देते कहत के डाल दी कुल का पतियो तला से सीधा हमने हमनी के का मजाक करनी जो मजाक में कल दोसर बका अच्छा सुनी ना का तनी चल जाई त दुकानिया पर का दुकानिया पर तई इथे ले आई आलू एक करके भेज दे हम नहीं भाई ना यहाँ के नाजी देख नहीं कुल रंग खेल के आइल बनी आ जाता निका अब कपड़ा कहलन त एगो किन नहीं खे सकत एगो गंजी तर टी-शर्ट ना किन पोत जितना पोत के हां तनी जाई एक पैकेट सरफ ले ले बा शैम्पू ले ले बिया के ना एकर कपड़ा मत धोइयो मैं बता तनी पहले मैं कुल रंग लगेल मैं हमर गंजी में लाग जाई ठीक बा जाई जाई ना दे तो एकर के ले ले लइका दे तनी चल जाई यो जे नानी कहते हूं हां ये तो बता तनी एकर कपड़ा धोहे मत बता तनी आ गोरु खियाव जाके है ना अब न ते ही रोटी पका
भौजी संगे खेला खेलत तरन। चल बेटा चल तो दुआर पे चल। जाई अरे सुन रे पैसा वाला दिले देबे पैसा के उधार ले ले। पैसा पहले से जमा बैठे जाई। मैं जमा कर लेबे का? हां हां तो इहो बुढ़िया न अधिका कहीं दुकान में मत जमा कर लिख पे पड़ दिया सब अलगा पलगा कुल मैं चाही ना 10 रुपया दूध बेच बेच के केंगा भरपाई होती है। ठीक है क्या बोलते हैं ए जरा आओ तनी कुर्सी लेके ले जब पठी आई। अरे हम बाबू जीरो में तेगो बानी भैया तो ऐसा बात बोलत रहन हमरा के बे उनका कोनो जाने नहीं ना और घूमत आवे कुर्ता ना किना भाई ना किना। अरे उनकी जाना तो नहीं खी वो ही नहीं बोले नी कहीं ना तो हम और दो चार वो खरीदवा दे टेंशन मत ली। वो सही बोलत रहनी तनी बात खाती लागे नी वो टेंशन लेबे टेंशन लेवे के पड़ी नु। अच्छा छोड़ दी रुकी हम ले ली हम बैठे के अपना के कहाँ गई रहनी है? कहाँ गई रहनी है? हाँ कहाँ से यू होली कुल रंग उंग खेल के आइल बनी केकरा संगे? भौजी रहली हेलो तोहरे लखा कोनो कौन हो? दी और हेनी आई और हमारी और आई देखिए टेढ़े मत कर दिया ना एकदम बढ़िया से करम रुकी क्या कर तो बक्सी ना उतर का वही में ना जी रुकी आमा जी से हमार पिटवा में का हमरा के ई बताए तनी कहीं घूमे मत जाए ठीक बा ना? काहे ना नजर लग जाए ठीक बा आ जब लगा दे तनी ओकर बाद से कहीं जाए कोनो टेंशन नहीं खिया रुकी हो गई और क्या कहले रही हाँ ना ये अभी ना पकड़ी था हम अपने देवर के इतना माने नहीं कि एकदम मुरला भेरिए देबू का तू। अरे ना बबुआ जी मने बुझात नहीं खेरवा के तो हे पर कौन नजर लगे पकड़ा बतरू उ गिरा था तो हम झाड़ देता नहीं ना फिर दे कितना मत देवर जी बढ़िया बनी आ बताई हेन कर तो हाँ ए भौजी बोली ई तो सब कोई एगो अंगुरी रंगला तू पांचों काहे रंगत रे? चुप रही ठीक बा ना आमा जी हमारे से कहले बनी जंगने वही हम करनी जानत नहीं खीर और माई की बात हम ना टारेनी मैं तो जानता नहीं नू हमरा के बहुत सुना दिहन 4-5 गो सुना दिहन यही गनी ठीक हो गई ठीक बा ना अब जाई एकदम बिंदास रहो कहीं जाई केहू के घरे जाई केहू मतलब कुछ दे आदमी कुछ खा ले घूमी फिरी कुछ करी अब नजर गुजर एकदम ना लगी ठीक बा ना ना एकदम ना लगी ठीक फिट बा हां आ सुनी ना सुखवा माने कुछ मत माने हेंगर नीचे मत करके चलो ठीक बना ना तो पोता होता जाई ठीक बना मतलब हेंगर गाल पर हमेशा हाथ कइले रहम ठीक बा माने यही गनी हेंगर कइले रहम हां माने हाय सुखारी नाही हेंगर धइले रहम माने हाय सुखा जैसे ऊपर हाथ कइले रहम तो सबले बढ़िया रही कि हे जे कइले रहम ठीक बा और मतलब कहीं ना आ केहू माने कुछ मतलब यही गन जाई ठीक बना जी है झाड़ दी ए भौजी का हो दुगो तनी शीशा में देख अरे ना रंग लगा के बना हमके हाँ तो हम शीशा में मुंह मत देखी ठीक बा ना तो हम रंगो ना लगा दे ठीक बा जाई रुआ यहीं जाई देखी तो भैया कहाँ गई अभी लगी ना जाई उनके बोला लिए तो जाई अब बुझाई बड़ा हमरा से मजाक करनी अब बुझाई इनकर ठीक बा ना अब आओ होली में अब आदमी हमरो के यादे करी आ इहो याद करें कि का हमार भौजी बिया ना बोलत रहनी ना तो कपार पर चढ़त रहना आके कहत रहन कि जा ना भौजी लगा दी लगाई यहाँ रंग लगई हैं जा अब घूमत तोर बुझाई
जा लो के तो ना बोली हम मुही गने अब करब हम मौ तो लोग तान मात्रा जान गइल बनी किंग तो रहबल क्या भौजियो और माइयो लगवा दिले से कुल हाथ रंग में कुल मैं धतनी। अरे ई कुल का कइले बड़े रे है ना तो आ हाई का कइले बड़े बबुआ देखी रहे देखिए ही मारी का तू तबड़ा तो खींची के कर से पोते कर तोरा के माई हाई का कइले बड़े नो हवा में नो पालिश है। नो पालिश तोरा लगाओ तोरा भौजी के लगाओ के रे अरे माई कहे गई रही है माई कह गइल लिया नजर ना लगी लगा दे बबुआ तो नो पालिश न जा गुजर जाला आई कर पतोरा ले बड़े तो उहे नु कहले रही है तो वही से बैठ के पता ले ला हां पागल कहीं का मार तबड़ा का चल तो कहां भी रे चल कर बे लाते मुका मार बे बार मार दू चार डंटा बस चल ले चल आते हैं ना तो बैठ चल ये परिसीन ये बैठ रुक बैठ कहां बड़ी रे कहां गई रे घर में भी एक सुतल बे कहां गई है किसना भौजी का जी का बोल आई पे कौन चरचराई बुआ है पहले का हो गइल बा दू चार उख दे दे मैं का अरे भइल बोलियो में रवा पगलाइल बनी का पगलाई में होली में हम है खपरत मार भड़ा चाहिए तू का कर रहे है ये मुंह देखता रही है अंगुरिया है का कर रहे दांत चिरत है नहीं रे नहीं रे अरे तो पहले मार का लग रहे करके बतिया तो सुनी आई गांव में जाई तो कोनो लइका करम छोड़े से कर माने कौन माइकल लगे मार दो भैया सीधा जीबो भाई हां त सुनी आता का माने रवा आ गई नहीं लागे तनी भाईया के पाछ खींचे ए जदी ना देखनी ह माने ई फुसुर फुस तो समाज गनी कि नहीं का डर हो जाए फुसुर फुस कर दरला स हां सब कुछ रोक बताई अबे न बोल तनी के मार दो मुंह दाता तो मैं भना हां ई बताई कि आई देखी त आई रंग हाथ में लगा के बाप रे बाप भाई आइल बनन कहत न दोनों भौजी हमरा के धकियावा तनी त हम का करी ए समय रंग दे पूरा मुंह हवा है देखत रहे है मुंह देखता है बानर है बना देल बड़े ठीक तू ससुर हंसत त मार तू हर दूता तक खींच के हायते हाय चोभिया ile गड़िया का दियर खप तर कहूं रख ले लेके घुमत रहे खाली सुनी धर है माने खाली इनकर पर फगना हट चढ़ल बा कि हमरो पर चढ़ल बा एही से त रंग देनी है हां हम त कहते हैं तनी बात हम त कहते हैं को झूठवा जन्म नु त लिया का पर त हमरो वो डाल दो हां त रख दे तो मार त कहो ठीक हो जीबू तन के बीच में पड़ल ना बेकार बा कर सपन में खेला सो होई जाई ठीक ना कह दे लत्ती पर की बाहर जाई बाबा जी जाई घूमिए जाई हटी जाई उनका बात के ना लिया जरा जाई घूमिए जाई अब का पीछा चल देले भौजी भेजली है मार तबड़ा का चल मुंह धो चल अरे कहां पानी गिरान त मार तबड़ा का से गिर जीबो बे धर कल पर घर में निकल मत पहले मत धो अरे जाए काहे नहीं दे रहुत मने एकदम से मार पड़ा का ले बे धड़ाक से गिर जीबे धरे कृष्ण बैठ के धो मने का बोल अरे बाबू जी जाई ना घूम के मार दे बे बता तनी मने का रहुआ नु एकदम से डर भ जाए के बीच में पड़ले टांग जरूरी बाड़ा बोल एकदम से हैं का बाबा जी अब ना रंग डालब आई ना डाल ली बाबू जी रुको धो लेबे तो देखी तनी फेन आई अभी और खेलो अभी औरी खेलो धो लेबे तनी हां आई ना लगा लियो अब ना लगाई धो ली तब लगाओ तनी बढ़िया से लगाइबो जाई या गनिए और भाई साहब तो बच गनिए ना तेवर तो बुझाइले रही चल जस तब लगाई तनी या तरफ न घूमे के लिए मुंह धोई तले केवाड़ी बन को क्या तो छोड़ते नहीं खे प्रणाम करते भे गोड़ छुके गोड़ लतन हमरो लड़का छोटका बे खेसाई टू भी हम तो यह कहम और संदेश उद्देश्य में यह बताल चाहब कि जे भी देवर होकर अपन भौजाई के होली में खूब लसार के परेशान करी हलो हम तो अपने मेहरा रुके केहू डांट पड़ के जान बचा देनी ऐसे कि लड़का हमारा लड़की को बिया छोटी चुकी तो मान ल कि सर्दी खांसी हो जी तो परेशानी हुई माई के परेशानी तो लड़के के परेशानी तेज हम बचैनी है तो हम चाहब कि होली आवे ला जितना भी देवर हुए से मैंने भौजाई के पूरा गोत दिहलो पनरोहा में ले जाके है ना आ ये कुछ सिस्टम चल रहा देखते बानी माई के बहाना लेकर भौजाई घर रंग देता रही से ठीक बना तो हम ही कहो सावधान हो जियो भैया पहले ही आ भौजाई के रंगे से पहले तो हम लोग अगर हमारे भाई हो खबर हो तो अपना भौजी के जाकर रंग डाल दियो ठीक बना भैया आ संदेश उद्देश्य में जैसे प्यार दुलार आशीर्वाद बनेले बनी हमारा संजू फिल्म पे और हमारा टीम पे ऐसा ही बनेले रखम और भैया प्यार दुलार आशीर्वाद यही बनेले रखी और हमारा संजू फिल्म के सब्सक्राइब करी कमेंट में बताई कि हमके वीडियो कैसा लगला आ होली के त्यौहार आवेल हम तो ये बोलम कि सब कोई के होली बहुत अच्छा से मने आ हर परिवार में खुशी आवे आ खुशी के दिन बा अगर हम ज़्यादा कुछ बोलक तो इजे से दी जब फिर अगला वीडियो मिलल जी मगर देवर जी का जौन हाल भइल भैया ई ना अगर रउआ सभे साथे होखे ना अगर रउआ साथे होखे से पहले भौजाई के पटक कर रंग देवे के बा ठीक बा ना ऐसे फागुन में का कहाला कि
पहले सुनले रही जाके बूढ़ो देवर लागेला तो वे हाल भी भैया तेजी से दी जा विदाई फिर अगला वीडियो मिल जाई। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरिया समाज। लव यू टू भाई।